का हो गया भाई? अबे, हाँ? खेत में तोर बाबू हवे। हाँ? तोर बाबू भाई अलहन कर रही। कैसे? चल भाई। देख भी। तोर बाबू को। ये तोर बाबू फांसे वाले बाबू। में। रुक रे भाई। तो कैसे? बाबू। रुक रे भाई। बाबू। बाबू को। बाबू को। अबे रो मत रे। बाबू को। अबे रो मत रे। बाबू को। अबे रो मत रे। बाबू को। अबे खिलेन। बाबू को। ये कैसे हो जाबे? बाबू को। अबे। बाबू को। उठ। साला उठ। उठ। चल। अरे भाई, बाबू को। मैं कोनो सियान वियान नहीं का रे? बाबू को। बाबू को। आ, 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 आ। बाबू को। आ, आ, आ। बाबू को। देख तो आज हमर दागा बाबा कैसे अलहन कर रही गा। आज ओकर खेत में ना पानी भर गिरिस, पूरा धान पान नाश हो गया। वही संसो में आज फांसी लो रही गा, माफ। हाँ, ऐसने नहीं करना रहिस गा। चल तो चल तो, आज ओला उतार दे। चल, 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 चल। चल बे, रो मत साले। फांसी साले। चुप, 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 चुप। चारेच दिन के सुघर बेला, आखिर मा सब माटी के ढेला। ले धर गा सियान। बाबू। धर, धर, धर। बाबू। बाबू। अरे, चुप रे, संभाल गए यार, संभाल गए। चुप रे। बाबू। अरे, घर के सियानी तोरी ऊपर रे बाबू रे। ये संभाल रहा है, संभाल जा रे। संभाल जा रे। ये कहाँ से का जानिन गा सियान, कैसे कदम कदम उठा देते हैं। हाँ। भाई, अब देख ना, अब घर के सियानी कौन करही? बाबू। हाँ। नहीं करना भी गा इसने गा। बाबू, बाबू गो, बाबू गो। मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के साटी। मैं तोला नवावं माथा, महतारी आती जाती। तेरी धान अच्छा होएगा, मोर भाइयो फोन नहीं लगात, लगा के देखन दे। हेलो, अरे जात घंटी जा। हेलो, हाँ, कैसे करत हस वो? ए दरी धान अच्छा होए हे। अरे गहना उहना लेबो, आ ना, खाना उना खात रहे चल। हाँ, ए दरी धान पोठ हो, एक एक ट्राली निकलही तैसे लागथे धान ह। हाँ, एक ठन खेत एक एक ट्राली निकलही ना। हाँ, ओ दरी आधा आधा ट्राली निकलत रहिस, ओ दरी एक ट्राली निकलही, आ। वाह रे मोर धान, ओ दरी पानी भर मत गिरे, तहन जोरदार धान होही साला, सब्बो धान होही। पानी भर मत गिरे, तहन जबरदस्त धान होही। चल, सुबह ल अब्बड़ पानी गिरे गा, चल खेत ला देखे लागही। आज अब्बड़ पानी गिरे हे, खेत के नाश हो गिस होही साला। चल देखो, अरे तत्ता, ये सना गे, मैं तो साला एक ट्राली निकलही कहत रहेंव, तो आधा ट्राली घलो नहीं निकला साला। कलंक हो गे साला ला। ये दे, कर्जा बोड़ी करके पूरा किसानी करे रहे हूँ साला, मोर कर्जा बोड़ी पूरा चुकाए नहीं है। एक तो अलग से अउ खर्चा हो गे, दवाई पानी के अलग चीज, हाँ, भूरा महूर अलग हे हो गे। मैं का कर डरव साला ला, एक तो डौकी ह गारी दिही, गहना वहना लुहूँ कहिके सारा यहे कर डरे। अरे पानी अलग बिल्होर दिस सारा ला, धानो पान नहीं होते। एक गा बीमा वाले साहब, मोर खेत पूरा बर्बाद हो गे, बीमा उमा दिला दे साहब। अरे यार दागा, तुम्हारा तो धान तो बहुत अच्छे कंडीशन में दिख रहा है, मैं कहाँ से तुम्हें बीमा दिला पाऊंगा? नहीं है साहब, ये कम से कम एक ट्राली होथे, देख लेते हैं, खुदे कटवा के देख ले, ये आधा ट्राली घलो नहीं होय साहब, पानी में पूरा बर्बाद हो गे सारा ले, पानी ह पूरा बर्बाद कर दिस। ये दे पानी ल कोनो छेक नहीं सके, तो ओकरे सेती खेत खार के बीमा ल करवाए। मैं कुछ नहीं कर सकता दागा, तुम्हारे खेत में तो धान बहुत अच्छे कंडीशन में दिख रहा है। अरे दिला दे साहब, ये दे डौकी लइका के सवाल है, काला खाही, काला नहीं, नहीं, मैं नहीं दिला सकता। अरे ये तो एक तो पूरा खराब हो गे का मौसम में का। मैं नहीं दिला सकता। दिला, मोर भगवान साथ दिस हे ना सरकार साथ दिस हे, साला मैं का कर डरव। चल, अइसने में फांसी लगाए के मन लागथे, सारा ला दिमाग गरम हो, डौकी लइका भाड़ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर चैनल ला सब्सक्राइब करो अउ लाइक के बटन ला घलो दबाओ। अउ हमर किसान मन हा भूल के भी अइसने कदम मत उठाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।